परिवार नियोजन रो एक कानून बण्योड़ो है नी कि छोटा परिवार सुखी परिवार, हम दो हमारे दो, बच्चे दो ही अच्छे, चाहे छोरी हो चाहे छोरो, दो कमरा ने एक ओरो, पछे आनंद है। तो माँ स्कूल हमावण वास्ते दो टाबरिया हा, एक छोरी ही ने एक छोरो, उन्हें हमावण वास्ते हिनोन करावती। तो गवाड़ी रे मांयने खुली भों रे मांयने तीन खंडिया मेल परा ने एक देसी जुगाड़ रो काम चलाऊ एक चूल्हो ठायोड़ो, बिण माथे एक देगड़ी मेल्योड़ी, और बुआड़ा ने हिणिया ने एड़ो कोई बळीतो। तो कोई जाडा लकड़ा हा कोनी, जणो छोरी ने कह्यो कि मैं इने हिनोन कराऊं, जे थू है जे बळीतो घाल, एड़ो नी बुझ जा, क्यों पतलो बळीतो बेगो ज बुझे। तो बा छोरी उठे बळीतो घाले देगड़ी हेठे, तो हम उण हिणिया रो तो छोटी छोटी चिंगारी उड़िया करे, जिने आपे कांई करो पतंगा। तो बे पतंगा यूं उड़े, अठी हामी जगह मसली रे माथे एक बच्चों री ड्रेस पड़ी। अन उण छोरे ने हिनोन करावे माँ, अन वो छोरो रोवे। अर वा बूढ़ियों रो कहतणो है नी कि भाई गंगा मैया रो नाम लेन हिनोन करणो, जको वो जळ गंगा मैया बण जा। तो वा हमें माँ हिनोन करावे न करे, हरी गंगा गोमती, बिनो कोटियो रोमती, हरी गंगा गोमती, बिनो कोटियो रोमती, के मैं तने कूटियो तो हूँ कोनी, तो रोवे क्यों? छोरो कहे, मैं यूं थोड़ी रोऊं। के तो? के हरी हरी गंगा उड़े पतंगा, ए मतलब चिणको उछळे, हरी हरी गंगा उड़े पतंगा, वो नेकर बळगी हो गया नंगा, फेर ओ कांई, नेकर तो बळगो, हमें फेर ओ कांई? के वा उण माँ देखे उनको, ओहो, जण उण माँ कह्यो, हरी गंगा गोदावरी, भागीरथ रे बावरी, पेटी में पड़ी दूजी नेकर, छोरी जान लावरी, उठूं लिया के मैं भळ पड़ी एक नेकर।